रोपा लगाई भी शुरू हो जाही अउ बढ़िया दिनों दिन फसल बढ़िया हो जाही, नहीं भाई? हाँ, आपके फरमाइश जरूर पूरा करबो। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला जानेंव भैया, तैं अस भुइयां के भगवान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव तैं, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तीन हाथ के पटकू पहिरे, मुड़ मा बांधे परिया हो राम। ठंड गरम चौमास कटिस तोर काया पर गम करिया हो राम। कमाए बर नइ चिन्हस, कमाए बर नइ चिन्हस, मंझन सांझे अउ बिहान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तरिया तीर तोर गांव बसे हे, बुड़ती बाजू बंजर हो राम। चारों खुंट म खेत खार तोर, रहिथस ओकर अंदर हो राम। जिहाँ तोर गुजारा पसथे, जिहाँ तोर गुजारा पसथे, खरिखा में अउ दइहान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तोर रहे के घर ला देखथन, नान नान छितकी कुरिया हो राम। ओही म अंगना, ओही म परछी, ओही म सास बहुरिया हो राम। एक कुरिया में गाय के कोठा, एक कुरिया में गाय के कोठा, ओकरो ऊपर नइये मचान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे। हेलो। हाँ, नमस्कार दीदी। नमस्कार, नाम बताहू अपन? खम्हरिया बिलासपुर ले साबित खान बात करत हों। साबित खान जी के स्वागत करत हन हमन। धन्यवाद दीदी। का हाल चाल हे भैया? सब बढ़िया हे, पानी गिरत हे। खेत के बोआई उआई हमर ए तरफ बढ़िया मचले हे। का लगावत हो अपन खेत में? थोड़ा उमस भी हे। खेत में का बोआत हो भैया? अब हमर एती केवल धाने बस के एक फसल होथे, बाकी फसल तो हो नहीं, ओन्हारी वगैरह, सिर्फ धान के खेती होथे। अच्छा, तो बोआई के काम शुरू हो गए हे? हाँ, शुरू हो गए हे। अउ मौसम भी अच्छा हे, तो अच्छा हो जाही आपके तो धान फसल, है नहीं भाई? हाँ, हाँ, हाँ। तो रेडियो सुनत रहिथो आप, तो बहुत जुन्ना श्रोता हो हमर। हाँ, हाँ, मैं बहुत पुराना सुरता। हाँ, हाँ। दिन भर मैं रेडियो सुनत रहत हूँ। अउ आजो आपके फोन लग गे हे, तो बताओ अपन कौन सा गीत सुनहू? आज भीखम धर्माकर अउ साथी के स्वर म झिमिर झिमिर बरसे पानी गीत ल सुनवा देव दीदी। झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुवावत हे ओरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुवावत हे ओरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। ओ, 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 लइका मन झूमे नाचे, लइका मन झूमे नाचे, लइका मन झूमे नाचे। बबा ह रमायन बाचे, बबा ह रमायन बाचे। इति उति चार डहर झूमे रे करिया बादर, इति उति चार डहर झूमे रे करिया बादर। नाचे रे बरखा रानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुवावत हे ओरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। ओ, ठेठवार के बंसी बाजे, ठेठवार के बंसी बाजे, ठेठवार के बंसी बाजे। चिरई ह कुंदरा ले झांके, चिरई ह कुंदरा ले झांके। तरिया के खाल्हे के डोली, तता तता बैला के बोली। तरिया के खाल्हे के डोली, तता तता बैला के बोली। लागे जस गीता बानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुवावत हे ओरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। किचिर काचर चिखला माते, किचिर काचर चिखला माते, किचिर काचर चिखला माते। धरती के भाग जागे, धरती के भाग जागे। तरिया नदिया डबडबागे, भुइयां के लुगरा हरियागे। तरिया नदिया डबडबागे, भुइयां के लुगरा हरियागे। मगन होगे सबो परानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुआवत हे उरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। हेलो। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ मैडम, नमस्कार। नमस्कार। मैं कातलबोड़ से बोलत हँव मैडम, भाग सिंह राजपूत। कातलबोड़ से भाग सिंह राजपूत के स्वागत करत हन। धन्यवाद मैडम। का करथो भैया, का हाल चाल हे? सब बढ़िया बढ़िया मैडम, खेती किसानी काम करथँव। हाँ, बोआई चलत हे? हाँ, रोपा बर थरहा दे हँव मैडम। अच्छा, रोपा शुरू हो गए हे? हाँ, रोपा बर थरहा अभी। हाँ, थरहा लगाए हो? हाँ। अच्छा, तो आपके गांव तरफ अउ का का देखे बर हे? अच्छा हे प्राकृतिक सौंदर्य? अब प्राकृतिक सौंदर्य यहाँ पर तो अभी नहीं है मैडम, हमारे तरफ। हाँ। हाँ। तो ये बरसात में अपन गांव वाला मन ला प्रेरित करो, अब्बड़ अकन पेड़ पौधा लगाएं ताकि हरियाली बाढ़े अउ बहुत अच्छा पानी के व्यवस्था हो सके, है नहीं भाई? हाँ, हाँ, हाँ मैडम, जरूर। हाँ, जरूर पेड़ पौधा लगाहू तो आपके गांव बढ़िया हरा भरा हो जाही, है नहीं भाई? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो अउ खेती किसानी के साथ साथ अउ का करथो भैया? खेती किसानी बस करथँव मैडम मैं ह, खास करके। हाँ, हाँ। ओकरे से फुर्सत नहीं मिला, का हे, दोनों फसल ले लेथन, गर्मी में भी धान के, ओन्हारी के, अइसे। पूरा साल भर व्यस्त रहिथो आप मन। हाँ मैडम। अउ रेडियो के भी शौक रखथो तो बताओ, आज कौन से गीत सुनहू? मोला पंचराम मिर्झा के कोई भी गीत सुनवा देहा मैडम। अउ कौन कौन से कार्यक्रम ला सुनना पसंद करथो आकाशवाणी रायपुर के? आकाशवाणी रायपुर के वैसे सबो कार्यक्रम ला सुनथँव मैडम। ये छत्तीसगढ़ी फोन इन फरमाइश हे, हिंदी वाले फोन इन फरमाइश हे, और युगवाणी हे, और किसान वाले जौन आथे शाम के वो। हाँ। ओमा तो बहुत उपयोगी जानकारी मिलथे आप मन ला, नहीं भाई? हाँ, हाँ। किसानवाणी चौपाल में, है ना? हाँ। मिलथे ना मैडम। तो अइसने जुड़े रहाव हमर आकाशवाणी रायपुर के संग में, अउ आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो। धन्यवाद। चलव गा किसान, चलव गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। चलव गा किसान, चलव गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। खेत बनाबोन ये भांठा ला, रापा कुदारी म कोड़ के। खेत बनाबोन ये भांठा ला, रापा कुदारी म कोड़ के। करबोन खेती किसानी रे संगी, खांध म खांध ला जोड़ के। करबोन खेती किसानी रे संगी, खांध म खांध ला जोड़ के। परता झन रहा ये भुइयां हा। परता झन रहा ये भुइयां हा, जादा अन उपजाबो धरती दाई। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। चलव गा किसान, चलव गा जवान। धरती दाई के कोरा ला सरग बनाबो, धरती दाई के कोरा ला सरग बनाबो। का हिंदू का हरिजन संगी अउ का आदिवासी। का हिंदू का हरिजन संगी अउ का आदिवासी। का पंडित अउ सिख ईसाई सबो ए भारतवासी। का पंडित अउ सिख ईसाई सबो ए भारतवासी। जुर मिल के एक में रहिबो, जुर मिल के एक में रहिबो, छुआछूत भगाबो धरती दाई। धरती दाई के कोरा ल सरग बनाबो, धरती दाई के कोरा ल सरग बनाबो। चलो गा किसान, चलो गा जवान, धरती दाई के कोरा ल सरग बनाबो, धरती दाई के। हेलो। हेलो। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। का मैडम? नमस्कार, नाम बताहू भैया अपन? टेसुराम साहू। टेसुराम साहू जी, कहाँ से बोलत हो? फागुनडहा। का हाल चाल हे? सब बने बने हे, खेती किसानी चलत हे, मैं दे रहे रुक बोला हन, पानी गिरिस हे काली परन दिन त। हाँ, अभी बनेच गिरिस पानी हे एक दू दिन ले। एक दू दिन ले तो गिरे हे भैया, बाकी ये बखत तो अब्बड़ गर्मी पड़े रहिस हे। अउ हाँ, बड़ उमस घलो हे ना। उमस भी हे अउ आषाढ़ ह लग गे हे, तब ले पानी बहुत देरी में गिरिस हे। पानी के बचाए के का उदिम करथो आप मन? अब का हे, जगह जगह हमर डहान डैम भी बने हे, पुलिया भी हे, अउ नाला भी हे, सरार भी हे, तालाब भी हे, अउ सोख्ता भी हे। हाँ, एमा सब हेबे मैडम, का रोजगार भी चलत रही, तो मैं पूरा बांध बांध के रखे हन, नल जल से भी जुड़े हन। बहुत जरूरी हे भैया, पानी ला बचाना, तभे विस्तार हो सकत हे। का हे मैडम, हमन ह पानी बचाबो तभे तो हमरे ऊपर वक्त हम लोग लइका बस सब ले भविष्य देख के चले लगथे, चले लगही। बिल्कुल, बिल्कुल सही बात बोलत हो भैया। अब आने वाला बस सावधानी तो जरूरी हे मैडम। जरूरी हे। तो का बोआई करे हो, धान के लगाए हो का? ए दे थरहा डाले हन, तहन ए दे उही पानी असस गिरही, अबे हमर डहार त पानी गिरही तहन रोपा लगाबो मैडम अउ। नहीं, ठीक हे, लगे रहो अपन काम बुता में अउ रेडियो ला भी सुनत रहो। तो बताओ, आज कौन सा गीत सुनहू? कविता सुनाहूँ कहत रहे एक दू ठन। पानी ला पिए पियत भर ले, आकाशवाणी नहीं छोड़ेंगे मोर जियत भर ले। आलू ते आलू, पहाड़ी आलू, मोर रेडियो रहता है दिन भर चालू। आए रे पानी पवन संग मा, हम तो रहते हैं आकाशवाणी के संग मा। आए रे पानी भुइयां म बरसे, आकाशवाणी के कार्यक्रम घर में बरसे। बस मैडम, मैं लिखा हूँ खुद का मैडम, रेडियो के माध्यम से। बहुत अच्छा लिखे हो भैया, हमर आकाशवाणी के अतका तारीफ करे हो आप मन, बहुत बहुत धन्यवाद। तो बताओ, आज कौन सा फरमाइश रही, कौन सा गीत सुनहू? ये चैती सुन चैती जाबो तई के बाजार वाला। आप मन फोन करे हो, धन्यवाद। ये चैती, ये चैती सुन एती जाबो उतई के बाजार, किसम किसम के खाबो मिठई अउ ले लेबो कुसियार, किसम किसम के खाबो मिठई अउ ले लेबो कुसियार। ए बइहा, ए बइहा सुन तैहा नइ जाव उतई के बाजार, जम्मो चिन्हार के मनखे मन आही, हो जाही मोर बेड़ा पार। जम्मो चिन्हार के मनखे मन आही, हो जाही मोर बेड़ा पार। किसम किसम के खाबो मिठई अउ ले लेबो कुसियार। किसम किसम के खाबो मिठई अउ ले लेबो कुसियार। अड़बड़ डरपोकनी हे तैं हर वो चैती, भुचुर भुचुर काबर करथस? मैं हा हावंव तोरे संग संगवारी, तभो ले तैं हर डरथस। अड़बड़ डरपोकनी हस तैं हर वो चैती, भुचुर भुचुर काबर करथस? मैं हा हावंव तोरे संग संगवारी, तभो ले तैं हर डरथस। बइठार के लेगहूँ मैं साइकिल में तोला, बइठार के लेगहूँ मैं साइकिल में तोला, थोरी घलो नइ रेंगव, कतिक ला मैं समझांव। बाजार में जाबो हंस के गोठियाबो, आवो मोरे संगवारी। ले देहूं तोर बर मैं चांदी के मुंदरी, राखे रहिबे या चिन्हारी। बाजार में जाबो हंस के गोठियाबो, आवो मोरे संगवारी। ले देहूं तोर बर मैं चांदी के मुंदरी, राखे रहिबे या चिन्हारी। तोर सवांगा बर चिट्ठी के लुगरा, तोर सवांगा बर चिट्ठी के लुगरा, लेके तोला पहिराहूं, लहचुली घलो झुलाहूं। हेलो। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ, राम राम दीदी। राम राम। जी, मैं ग्राम साहू टोला, कनिया दमोह, जिला बालाघाट ले अखिलेश कुमार यादव बात करत हूँ। अच्छा, आपके स्वागत करत हन भैया। हाँ, धन्यवाद दीदी, धन्यवाद। बहुत दिन के बाद फोन लगाया हूँ मैं आप मन के कार्यक्रम में। हाँ, हाँ, फोन लग गे आज आपके। का हाल चाल हे? बहुत अच्छा है दीदी। का है, अब धीरे धीरे पानी वानी घलो गिरत हवे, अब खेती किसानी के काम चालू होत हे दीदी। हाँ, खार वार डाले के। सब डहार वही चलत हे, खेती किसानी, हाँ। बोआई रोपाई, है नहीं भाई? जी, अब का है, हमला थोड़ा सी का है दीदी, ये गर्मी ले घला राहत मिलिस हे। हाँ, सही बात। तो का फसल लेथो भैया आप? ये हमन धान लगाथन, ये हाइब्रिड धान के, अब तो ज्यादातर हाइब्रिड ही लगाथन हमन जी। और का है कि खेती भी ज्यादा नहीं है, अब अपन थोड़ा से है, और साथ में कोई दूसरा काम भी कर लेता हूँ, मैं राजमिस्त्री के काम करता हूँ। हाँ, हाँ। जी, और कार्यक्रम तो लगातार सुनत ही रहिथन हम। हाँ, तो हाइब्रिड धान लगाए में ज्यादा पानी वानी लगथे? हाँ, अब का है, हल्का वाले में है, अब का है, ज्यादा पानी के साधन नहीं है हमारे खेत में, तो हल्का वाले हाइब्रिड धान लगाथन। अच्छा, तो पानी के पूर्ति हो जाथे अच्छा से। हाँ, जी, जी। तो आप मन काम भी करथो, राजमिस्त्री के भी काम करथो, और खेती किसानी भी करथो, और रेडियो भी सुनत रहिथो, नहीं? जी, जी, हाँ, रेडियो तो मैं बड़ दिन से सुनत हूँ, कार्यक्रम लगभग मैं सन 2000 ले जुड़े हूँ मैं आकाशवाणी रायपुर से। अच्छा, तो अपन फरमाइश ला बता दो। चलो ठीक है, खेती ले जुड़े कोई भी गीत सुना दो। ठीक है, हम आपके फरमाइश ला जरूर पूरा करबो। धन्यवाद भैया। बांध म नांगर हाथ तुतारी, धर लेना किसान, सुते झन राहना भैया, होगे गा नवा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, खांध म नांगर हाथ तुतारी, धर लेना किसान, सुते झन राह भैया, होगे गा बिहान। सुते झन राह भैया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, खांध म नांगर हाथ तुतारी, धर लेना किसान, सुते झन राह भैया, होगे गा बिहान। सुते झन राह भैया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, हो, हो, आ, हो, आ। लाली लाली सूरज उगे, नान नान लइका मन उठ गे। लाली लाली सूरज उगे, नान नान लइका मन उठ गे। चिरई चिरगुन घलोक अपन खोंधरा ले सब उड़ गे। खोंधरा ले सब उड़ गे, खोंधरा ले सब उड़ गे। बइला हा बंधाए हावय, बइला हा बंधाए हावय, कोटना मेर लान। सुते झन राह भैया, होगे गा बिहान। सुते झन राह भैया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, हो, हो, आ, हो, आ। ददा जनम देके बड़े हमला बनाए हवय। बड़े हमला बनाए हवय, बड़े हमला बनाए हवय। दाई ददा जनम देके बड़े हमला बनाए हवय। बड़े हमला बनाए हवय, बड़े हमला बनाए हवय। धरती दाई अन्न कुंवारी देके भूख मिटाए हवय। देके भूख मिटाए हवय, देके भूख मिटाए हवय। धरती दाई अन्न कुंवारी देके भूख मिटाए हवय। देके भूख मिटाए हवय, देके भूख मिटाए हवय। अइसन धरती मया वाले, अइसन धरती मया वाले राखथे परान। सुते झन रहा भइया, होगे गा बिहान। सुते झन रहा भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी। धरती दाई म पेड़ लगा के कोरा ला हरिया दव गा। कोरा ला हरिया दव गा, कोरा ला हरिया दव गा। धरती दाई म पेड़ लगा के कोरा ला हरिया दव गा। कोरा ला हरिया दव गा, कोरा ला हरिया दव गा। रद्दा रेंगइया मनखे मन के हिरदे ला जुड़ा दव गा। हिरदे ला जुड़ा दव गा, हिरदे ला जुड़ा दव गा। रद्दा रेंगइया मनखे मन के हिरदे ला जुड़ा दव गा। हिरदे ला जुड़ा दव गा, हिरदे ला जुड़ा दव गा। चिखला मा देह सनाए, चिखला मा देह सनाए, छेड़ ददरिया तान। सुते झन रहा भइया, होगे गा बिहान। सुते झन रहा भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी। हेलो। हेलो, फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनव। राम राम दीदी। राम राम, नाम बताहू अपन? मैं गिरधारी लाल झिंवर बोलत हूँ दीदी। गिरधारी लाल जी, कहाँ से बोलत हो? अपन गांव के नाम बताहू। मैं रोहासी ले बोलत हूँ दीदी, रायपुर, बलौदा हमर जिला है। का काम बुता करथो भैया? हमन दीदी अभी घर में हवन, काहीं काम नहीं, अभी बरसात है तो पानी नहीं गिरही तब जाबो, देखत हवन। अच्छा, तो अभी बोवाई वाई के काम ला नहीं शुरू करे हो? हाँ, पानी नहीं गिरे दीदी, थोक थोक गिरत हे, अभी काम नहीं चालू करे हैं। अच्छा, काम नहीं चालू करे हो तो घरे में बैठ के अपन रेडियो वेडियो सुनत हो? हाँ, रेडियो दिन भर चला देथे दीदी। अउ घर में सब बढ़िया है का? कतका झन हो आप मन? हमन ह 8-10 झन हन दीदी, लइका करके 12-13 झन हवन। अच्छा, तो सब झन, अब तो स्कूल भी खुल गे हे लइका मन के। हाँ, तो सब झन जाथे दीदी, एक झन छोटे हे, ते ह घर में रहिथे, दू झन ह मोर भाई के हे, मोर हे, छोटे छोटे हे, तो मन घर में रहिथे। अउ दू झन ह बड़े बड़े हे, तो मन स्कूल जाथे। आप कौन सा कार्यक्रम ला ज्यादा पसंद करथो आकाशवाणी रायपुर के? मैं ह दीदी नमस्कार रायपुर से शुरू कर देथंव, तो दिन भर चलत रहिथे दीदी। सब प्रोग्राम ला सुनथो आप मन, है नहीं? हाँ, पूरा। मोला सबसे अच्छा लगथे वो 12 बजे आथे कार्यक्रम ना, ये NCERT। NCERT जी, प्रायोजित कार्यक्रम। हाँ, वो अच्छा लगथे जी, काबर ओमा ना एक से एक आवत रहिथे। हाँ, ओमा बहुत अच्छा ज्ञान शिक्षा के बात रहिथे, कहानी किस्सा तको रहिथे, है नहीं? ओकर सेती मोला अच्छा लगथे, ओमा ज्ञान के शिक्षा अउ कहानी नाम से अच्छा लगथे वो सबसे अच्छा। तो बताओ, गीत कौन सा सुनहू आज? राम नारायण के मोला गाना सुना दे दीदी। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। आघू बर रद्दा ला चतवार भैया। ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। गरीब गुरबा ला पोटार भैया। ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। तैं माटी के जवान भैया। ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। हेलो। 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 नमस्कार मैडम। नमस्कार, कोन कहाँ से बात करत हे, नाम बताहू? मैं भोजराम साहू बोलत हूँ मैडम, जिला गरियाबंद, विकासखंड फिंगेश्वर से मैडम। का हाल चाल हे भैया? हाल चाल तो बढ़िया है मैडम। हाँ, कोन काम से जुड़े हो? हमन मैडम, मैं अभी पढ़ाई करे हूँ, मैं स्टूडेंट रहे हूँ मैडम कुछ दिन पहले, और ब्रेल लिपि से पढ़ाई करे हूँ मैं, हाँ। और अभी खेती बाड़ी चलत हे मैडम, और यहाँ बारिश मारिश कुछ दिन पहले हो रहिस हे, और अभी तो बारिश नहीं हो है। वही मैडम, मैं सोच रहा था कि कहीं अगर जॉब वगैरह मिल जाए तो अगर तैयारी कर रहा था। कौन जॉब के तैयारी करत हो भैया अभी आप? मैं जॉब मैडम टीचर के भी मिल सके, जो भी मिल जाए, ऐसे करके तैयारी में है मैडम। तैयारी करत रहव अपन, अउ खेती किसानी के काम में भी लगे रहव। जी मैडम, जी, जी। अउ रेडियो से भी आप ला बहुत जानकारी, शिक्षा के सूचना सब मिलत होही, है नहीं? हाँ मैडम, बहुत, लेकिन अभी कुछ दिन पहले बहुत दिन से लगा के कोशिश करत रहे मैडम, नहीं लगत रहिस आप मन के पास। आज तो लग गया आपके फोन, तो बताओ कौन सा गीत सुनहू? उसका दुखिया बाई का सुना देंगे। हाँ, कोई भी गीत, दुखिया बाई। तो आपके उज्जवल भविष्य बर हम शुभकामना देवत हन। आप अपन पढ़ाई में अउ परीक्षा के तैयारी में लगे रहव। आप मन फोन करे हो, धन्यवाद। ओके मैडम। मोर जतन करव रे, ओ, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया, संगवारी। धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख पियासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुवारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले लव। तुंहर आँखी के सपना, तुंहर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे। जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे, ओ, मोर जतन करो धरती के संग जतन करो रे, मोर जतन करो भुइयां के संग जतन करो रे। यही आखिरी फोन कॉल संग अब होवत हे जाए के बेरा। फेर जाए के पहिली आप मन ला बता दन, आज के कार्यक्रम म गीत ला जोरे रिहिन बीरभान साहू। त अब देवव अपन संगवारी अनुभा अग्रवाल ला बिदा। जय जोहार।